नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप देखत हो मोर मितान। जी हाँ संगवारी हो, संगवारी हो, जैसे कि आप मन जानते हो, मैं लगातार छत्तीसगढ़ी फिल्म से संबंधित जानकारी हो या फिर छत्तीसगढ़ी फिल्म कलाकार, निर्माता, निर्देशक मन के साथ लगातार गोठ बात करत रहिथों। ओखर सिलसिला में आज हम आए हन अशोक तिवारी जी के पास। जी हाँ संगवारी हो, अशोक तिवारी जी के अभी नवा फिल्म आवत हे, जेकर नाम है रंगोबती, जो कि 13 सितंबर के रिलीज होने वाला है छत्तीसगढ़ के सिनेमा घर मन में। अब ओखर सन गोठ बात करबो, फिल्म के बारे में चर्चा करबो, का है फिल्म के कहानी और कैसन टाइप के फिल्म के जो निर्माण करे गए है, वो कैसन है, तेखर बारे में हमन गोठ बात करबो। सर, मोर मितान यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत है और रंगोबती फिल्म के बारे में हमर दर्शक मन ला बताना चाहू, कैसे है फिल्म के बारे में, एखर कैसे स्टोरी है, का है, तेन ला बताना चाहू आप। पहली तो मोर मितान के जितना दर्शक है, सब्बो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और मैं बड़ा ही किस्मत वाला हूँ कि आज हमर बीच में मोर मितान जैसे चैनल, हमर छत्तीसगढ़ी चैनल के संचालक जो है दीपक भाई आइस हे और संगवारी मन आए हैं, तो मैं आप सब ला बहुत बहुत बधाई दे हूँ। अब रही बात रंगोबती के, तो रंगोबती जो है बहुत जल्दी ही 13 तारीख के आप मन के नज़दीकी सिनेमा घर में आने वाला है। एमा सबसे बड़े खासियत हवे कि हम एक फिल्म का नाम रखे हन रंगोबती the iron lady. मतलब एक स्त्री जोन है, ओखर ले हम कहते हैं ना लोह पुरुष, लोह पुरुष, लोह पुरुष के सिवाय महिला मन भी ज़्यादा ताकतवर होथे, ज़्यादा इच्छा शक्ति रथे ओखर मन के। ये सब ला दिखाए के कोशिश करे हन रंगोबती बना के। सर, ये फिल्म में अगर बात करन तो आप रंगरसिया में भी अनुज शर्मा जी के साथ काम करे हो, रंगोबती में भी करे हो, लेकिन अब रंगोबती में अगर देखा जाए तो एक महिला के किरदार में आप अनुज शर्मा जी ला लाए हो। ये ऐसे जो है, कैसे आप जो सोचे कि हम अनुज शर्मा जी ला जो है महिला के किरदार में लाबो, कैसे आप एखर बारे में का एखर कहना चाहू? एमा ऐसे रहिस हे कि अनुज शर्मा जी हा कई बार इंटरव्यू में बोले कि भाई मैं 19 साल, 20 साल से इंडस्ट्रीज में हूँ, सब किस्म के रोल कर डरे, लेकिन एक महिला के रोल जो है मोर इच्छा रहिस करे के, लेकिन ऐसे कोई आदमी नहीं है ऐसे बनाने वाला, ऐसे कोई सब्जेक्ट नहीं आने बनाने वाला। तो मैं कई बार वो इंटरव्यू दे सुना हूँ, मैं पढ़ा हूँ, देखा हूँ, बात भी होए तो बोले भाई ऐसे, तो मोर मन में बार बार आए कि महिला के रोल अगर एला ले रहा है तो कैसे टाइप बनाया जाए एला। भाई गोबरहीन और गांव के, ऐसे कुछ नहीं करे जा सकत रहिस हे, काबर के अनुज शर्मा के लिए वो चैलेंज रोल रहिस हे। ओखर सेती हम सोचेन कि एखर ले बढ़िया नाम, रंगोबती से बढ़िया नाम नहीं हो सके छत्तीसगढ़ में, काबर के रंगोबती के एक तो गाना हिट रहिस हे और एक सबसे बड़े बात ये रहिस हे कि रंगोबती के गाना ला पूरा इंडिया में जानथे, रंगोबती, रंगोबती कहि के, लेकिन रंगोबती के दृश्य कैसन होथे, काला रंगोबती कथे, तेला नहीं जानत रहिस हे। तो हम ओला कोशिश करेन कि भाई गीत ओला कथे तो रंगोबती एला कथे, एखर सेती अनुज शर्मा ला हम नहीं महिला बनाएन भाई रे। सर, अगर ये फिल्म के अगर बात करन हम, तो ये फिल्म के जो शूटिंग है, कौन कौन से लोकेशन में होए हे, एखर बारे में कुछ बताना चाहू? जरूर, जरूर। यहाँ देखो, हमर छत्तीसगढ़ ही इतना बड़े हवे, इतना बढ़िया जगह है यहाँ कि हमला कहीं जाए के जरूरत ही नहीं पड़े। छत्तीसगढ़ खदान है हमर, सुंदरता के खदान है, दृश्य के खदान है, लोहा के खदान है, मतलब धन धान के खदान, मतलब का चीज़ नहीं है। तो हमन एला टोटल शूटिंग ला हमन पाटन क्षेत्र में करे हन, नया रायपुर क्षेत्र में करे हन, और आसपास में हमर जोन छत्तीसगढ़ है ना, एमा दुनिया के सारी चीज़ हवे, सिर्फ ओला खोज के निकाले के जरूरत है। सर, अगर यदि बात करन हम तो रंगोबती के गाना मन तो लगातार जो है टिकटॉक में, व्हाट्सएप में, सब जगह जबरदस्त रिस्पांस मिलत हे, तो गाना के बारे में का कहना चाहू? ये रंगोबती फिल्म के गाना मन के बारे में कुछ आप का कहना चाहू? सबसे बड़े बात है संगवारी हो कि मैं सच बताऊं, मैं फिल्म के कहानी के सिवाय सबसे ज़्यादा प्रायोरिटी गाना में देता हूँ। आप रंगरसिया के गाना सुने हो आप, बहुत प्यारा कर्णप्रिय गाना रहिस हे। इहू में गाना कर्णप्रिय, कभी भी गाना जोन है फिल्म के स्तंभ होथे, और गाना के अगर कर्णप्रिय नहीं है, सुंदरता नहीं है, मधुरता नहीं है ना, तो वो चीज़ फिल्म के जान नहीं रहे। तो मैं कोशिश करता हूँ कि गाना बेहतर होए। एवं सुनील सोनी जोन है संगीत दे, सुनील सोनी जी गाए है, और ओखर गीत तो आप सब जानते हो कि हमर छत्तीसगढ़ के लाडला कलाकार है, तो एमा कोई शक नहीं है कि गाना लोगन ला बहुत पसंद आथे। सर, ये रंगोबती फिल्म ला लेके हमर मोर मितान देखइया के दर्शक मन ला का कहना चाहू आप? मैं मोर मितान चैनल के देखइया दर्शक मन ला कहूँ कि संगवारी हो, छत्तीसगढ़ ला बढ़ाना है तो छत्तीसगढ़ के मोर मितान चैनल ला सब्सक्राइब करो, देखो, लाइक करो। काबर कि हमर छत्तीसगढ़ में बहुत सारा चैनल तो है, लेकिन छत्तीसगढ़ में मोर मितान चैनल है, सिर्फ छत्तीसगढ़िया मन के बात करथे, छत्तीसगढ़ी के बात करथे, छत्तीसगढ़ी माटी के बात करथे, छत्तीसगढ़ी फिल्म के बात करथे, छत्तीसगढ़ी गोठ के बात करथे, और सबसे बड़े बात, छत्तीसगढ़ी में गोठियाथे। तो फिल्म ला लेके दर्शक मन ला का कहना चाहू आप मन? मैं फिल्म ला लेके दर्शक मन ला कहूँ, संगवारी हो, मैं आप ला वादा करता हूँ कि ये फिल्म ला देखे के बाद ना आप मन कहिहो कि यार मैं अकेला काबर आए, काबर अपन दोस्त यार ला नहीं लाए, अपन घर वाले ला काबर नहीं लेके आए, अपन ददा दाई, ममा मामी, काकी काके ला काबर नहीं लेके आए। काबर के बहुत हंसी मजाक है, एक संदेश है फिल्म में कि एक महिला जौन है परिवार ला कैसे चलाथे, यही ताना बाना बुन करके मतलब हम दिखाए हन। तो सबो संगवारी मन ला नेवता है, 13 तारीख के अपन अपन नज़दीक के सिनेमा घर में जाओ, मल्टीप्लेक्स में जाओ और जा करके रंगो बत्ती ला आशीर्वाद दो और देखो और मजा लाओ। तो संगवारी हो, ये रहिस हमर बीच में जो है रंगो बत्ती फिल्म के निर्माता अशोक तिवारी जी। और एकर कहना है कि आप 13 सितंबर के जरूर नज़दीक के सिनेमा घर मन में देखो, बहुत बढ़िया पिक्चर बने हे रंगो बत्ती, आप मन ला खूब मनोरंजन करही, कॉमेडी है, चाहे गाना मन के बात करना, और सुपरस्टार हमर छत्तीसगढ़ के अनुज शर्मा जी है, तो आप मन जरूर देखो। मैं आप मन ले यही कहना चाहूँ कि 13 सितंबर के अपन अपन नज़दीकी सिनेमा घर में रंगो बत्ती जरूर देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।